अस्सलाम वालेकुम। आज 10 मार्च 2026 है, दिन है आज मंगल का। एक बहुत बड़ी खबर आपके सामने लेकर हाजिर हुए हैं। आज एक बहुत बड़ी प्रेस कॉन्फ्रेंस थी जिसमें वफाकी वज़ीर कानून आज़म नज़ीर तारड़ शामिल थे। इसके अलावा वफाकी वज़ीर इत्तलात अताउल्लाह तारड़ शामिल थे और फिर वज़ीर ममलिकत बराए दाखिला तलाल चौधरी भी इस प्रेस कॉन्फ्रेंस में शामिल थे। पीटीवी हेड क्वार्टर में ये प्रेस कॉन्फ्रेंस हुई और इस प्रेस कॉन्फ्रेंस में हमने भी उनसे सवाल किए, जो कि तमाम टीवी चैनल्स ने ये प्रेस कॉन्फ्रेंस लाइव दिखाई और हम जो उनसे सवाल कर रहे थे वो भी तमाम टीवी चैनल्स हमें भी दिखा रहे थे। और आप ये देख सकते हैं कि हम भी इस प्रेस कॉन्फ्रेंस में उनसे सवाल करते हुए नज़र आ रहे हैं। वैसे मेरा सवाल जो था वो पाकिस्तान के अंदर आज़ादी इजहार राय का जो मयार है उसके हवाले से था। और मैंने सवाल उनसे ये किया था कि अमेरिका में जो CNN चैनल है, जब डोनाल्ड ट्रंप ने ये कहा कि जो ईरान के अंदर मिनाब स्कूल पर अटैक हुआ जिसमें कोई 170-80 जो बच्चियां हैं वो शहीद हो गई थी, तो डोनाल्ड ट्रंप ने ये कहा कि ये अटैक हमने नहीं किया। लेकिन उसके बाद CNN जो अमेरिका का एक चैनल है तो उसने ये बताया सारे एंगल्स दिखा के कि किस तरह ये अमेरिका ने ही अटैक किया है। और साथ में उन्होंने जो टॉम हॉक उनका मिसाइल है वो भी स्कूल की तरफ आते हुए दिखाया और स्कूल के साथ टकराते हुए वो दिखाया। और उन्होंने रिज़ल्ट ये निकाला था कि ये जो अटैक है स्कूल के ऊपर, मासूम बच्चियों के ऊपर अमेरिका ने अटैक किया। ये उनके अपने चैनल ने साबित किया। तो असल में प्रेस कॉन्फ्रेंस का जो फोकस था वो ये था कि आजकल कुछ लोग इस तरह बात करते हैं यूट्यूब के ऊपर या वीलॉग करते हैं, तो उससे जो हमारे दोस्त ममालिक हैं उनके साथ जो हमारे ताल्लुकात हैं वो ख़राब हो रहे हैं। और इस हवाले से कुछ दोस्त ममालिक ने शिकायत भी की हैं और हमसे पूछा है कि क्या ये पाकिस्तान की पॉलिसी है या ये इनफरादी तौर पे लोग बात कर रहे हैं। तो ज़ाहिर है कि उस हवाले से उनको मुश्किलात पेश आई, तो उन्होंने उसका जिक्र किया था जिसमें मैंने ये सवाल किया था। लेकिन जब ये प्रेस कॉन्फ्रेंस ख़त्म हुई तो उसके बाद जब हम वुज़रा के साथ नीचे की तरफ आ रहे थे तो वहाँ पर तलाल चौधरी साहब से मैंने ये सवाल किया कि मुफ्ती मुनीबुर रहमान साहब जो थे उनके साथ आपकी एक मुज़ाकराती कमेटी बनी थी तहरीक लब्बई के हवाले से, और ख़ास तौर पे अल्लामा साद हुसैन रिजवी और अनस हुसैन रिजवी की रिहाई के हवाले से उस पर मामला डिस्कस हो रहे थे। फिर तहरीक लब्बई के हवाले से रिलीफ जो है वो डिस्कस हो रहा था। तो उस कमेटी की क्या अपडेट है, क्या उसकी मुलाकातें हो रही हैं या आइंदा कोई इजलास होने जा रहा है, या अपडेट क्या है? असल में मेरा फोकस इस हवाले से था कि उनसे इन्फॉर्मेशन ली जाए, क्योंकि जो कमेटी बनाई गई थी वो वज़ीर ममलिकत बराए दाखिला तलाल चौधरी की ज़ेर सदारत बनाई गई थी और दूसरी तरफ मुफ्ती मुनीबुर रहमान साहब थे और उनके साथ चंद और उलमा इकराम उस कमेटी में शामिल हैं। जहाँ तक हमारी इन्फॉर्मेशन थी वो मैंने आपको पिछले 2 से 3 हफ्तों के दौरान जो भी अपडेट थी वो आपके सामने रखी थी कि हमारी मालूमात के मुताबिक या जो हमने इन्वेस्टिगेट किया मैटर को और जो खबरें हम तक पहुँची उनके मुताबिक तो पिछले दिनों जो कमेटी की मीटिंग है वो नहीं हुई। और इस हवाले से एक मौक़िफ़ उस वक्त ये अपनाया गया था कि अफ़गानिस्तान के साथ चूँकि हमारी जंग जारी है और इस हवाले से वज़ारत दाखिला काफ़ी इंगेज है। फिर उसके बाद एक मौक़िफ़ अपनाया गया कि अब ख़ित्ते के अंदर एक जंग जारी है और उस हवाले से भी वज़ारत दाखिला काफ़ी चीज़ों में इंगेज है। उससे पहले ये मौक़िफ़ अपनाया गया था कि इस्लामाबाद के अंदर जो है वो एक टेररिस्ट अटैक हुआ, तो उस हवाले से भी चीज़ें काफ़ी देखी गई। तो ये तमाम तर जो सिनेरियो था ये बाइस बना था। ये कमेटी की मीटिंग है उसमें हमें ताख़ीर नज़र आई, उसका बाइस ये सारे जो अवामिल हैं, ये फैक्टर्स हैं, ये हमें नज़र आ रहे थे। तो मेरा फोकस ये था कि मैं उनसे पूछूँ कि क्या वज़ारत दाखिला की तरफ से क्या उनके साथ कोई राब्ता किया जा रहा है या अभी भी राब्ता बरकरार है, क्योंकि इतनी देर तक मीटिंग्स ना होना ये एक अपने आप के अंदर एक तशवीशनाक बात है कि इतने अरसे से कोई मीटिंग क्यों नहीं हुई है। तो फिर इसका जो फाइनल रिज़ल्ट है वो ये निकलता है कि अगर ये मीटिंग्स नहीं हो रही हैं तो इसका मतलब है कि इस मामले पर कोई बातचीत नहीं होगी। तो इस हवाले से जब मैंने उनसे ये पूछा कि वो जो मौलाना मुफ्ती मुनीबुर रहमान साहब के साथ एक मुज़ाकराती कमेटी बनाई गई थी, उस कमेटी का क्या बना, क्या हो रहा है और अब तक की अपडेट क्या है, उस हवाले से तलाल चौधरी साहब ने ये बताया कि जो कमेटी है उसकी मीटिंग्स जारी हैं। हमारी मालूमात के मुताबिक मीटिंग्स नहीं हुई हैं। एक शुरू में एक आप ये कह सकते हैं कि एक इनसाइड मीटिंग हुई थी वज़ारत दाखिला के अंदर, उसके बाद कोई बाकायदा मीटिंग्स नहीं हुई हैं। लेकिन तलाल चौधरी साहब ये कह रहे हैं कि उनके साथ हमारी मीटिंग्स होती रहती हैं। ये तलाल चौधरी साहब का जवाब था और हम उनके साथ राब्ते में हैं।
طلال چودھری صاحب نے واضح الفاظ میں یہ کہا کہ ہم مفتی منیب الرحمان صاحب کے ساتھ رابطے میں ہیں اور ان کے ساتھ میٹنگز ہوتی رہتی ہیں۔ اب اس بات میں کتنی سچائی ہے یہ تو ہمیں معلوم نہیں ہے، لیکن ظاہر ہے کہ وہ ایک منسٹر ہیں اور جب منسٹر کوئی بات کرتا ہے تو ساری انفارمیشن ان کے پاس ہوتی ہے۔ اب پاکستان کے اندر ظاہر ہے کہ سیاست ہے، جمہوریت ہے، لوگ سیاست بھی کرتے ہیں، لوگ اپنی بات کرتے ہوئے بھی اس میں بھی سیاست کرتے ہیں۔ اب اس بات میں کتنی سچائی ہے میں اس کو ویریفائی نہیں کر سکتا، لیکن ان کی طرف سے یہ بتایا گیا ہے کہ ہماری میٹنگز ان کے ساتھ ہو رہی ہیں اور ہم ان کے ساتھ رابطے میں ہیں۔ ایک اور چیز جس کے اوپر میرا فوکس تھا اور ہم نے لگاتار اس حوالے سے بات چیت کی ہے کہ علامہ سعد حسین رضوی، انس حسین رضوی اور اس کے علاوہ تحریک لبیک کے حوالے سے کوئی ریلیف نکلے گا یا نہیں نکلے گا، اس حوالے سے بھی میں نے ان کے ساتھ بات چیت کی، یعنی یہ آف دی ریکارڈ بات چیت تھی، غیر رسمی بات چیت تھی۔ تو میں نے ان سے اس حوالے سے بھی ایک سوال کیا کہ کیا تحریک لبیک کو کوئی ریلیف دیں گے یا نہیں دیں گے، یہ اصل میں میرا سوال تھا۔ میرے ساتھ اور بھی باقی سارے ساتھی تھے، تو ان کے سامنے طلال چودھری صاحب نے یہ کہا کہ یہ جو کمیٹی بنائی گئی ہے وزارت داخلہ کی، یہ تحریک لبیک کو ریلیف دینے کے لیے ہی بنائی گئی ہے، یہ ان کا جواب تھا۔ اب اس جواب کا جو مطلب ہے وہ آپ کوئی بھی نکال سکتے ہیں، لیکن ان کی طرف سے یہ کہا گیا کہ تحریک لبیک کو ریلیف دینے کے لیے ہی یہ کمیٹی بنائی گئی ہے۔ ان کے کہنے کا مطلب یہ ہے کہ جب یہ کمیٹی بنائی گئی تھی تو اس وقت یہ ڈیسائیڈ ہو چکا تھا کہ اب تحریک لبیک کے ساتھ جو معاملات ہیں وہ نارمل کیے جائیں گے اور تحریک لبیک کو ریلیف دیا جائے گا۔ تو انہوں نے بھی یہ کہا کہ یہ جو کمیٹی بنائی گئی ہے یہ تحریک لبیک کو ریلیف دینے کے لیے ہی بنائی گئی ہے۔ ویسے تو پاکستان کے اندر اکثر یہ کہا جاتا ہے کہ اگر کسی معاملے کو لٹکانا ہو تو پھر کمیٹی بنا دی جاتی ہے، اور اس میں ہمیں معاملہ لٹکتا ہوا نظر بھی آیا، اور میں نے کئی بار آپ کے سامنے اس بات کا اظہار بھی کیا کہ یہ معاملہ جو ہے وہ لٹکتا ہوا ہی نظر آ رہا ہے اور آگے تاخیر ہوتی ہوئی نظر آ رہی ہے اور کوئی ریلیف ملتا ہوا نظر نہیں آ رہا۔ لیکن ان کی طرف سے یہ کہا گیا ہے کہ جب یہ کمیٹی بنائی گئی تھی تو یہ اس لیے بنائی گئی تھی کہ تحریک لبیک کے لیے کوئی نہ کوئی ریلیف نکالا جا سکے۔ اب جو دوسری اپڈیٹ ہے وہ نکل سکتی ہے مفتی منیب الرحمان والی سائٹ پہ، وہاں سے کوئی انفارمیشن نکل سکتی ہے، وہ ویریفائی کر سکتے ہیں کہ طلال چودھری صاحب نے یہ جو دعویٰ کیا ہے کہ ہماری ان کے ساتھ میٹنگز ہو رہی ہیں اور ہم ان کے ساتھ رابطے میں ہیں، وہ سائٹ یہ ویریفائی کر سکتی ہے کہ کیا اس کے بعد مزید کوئی ملاقاتیں ہوئی ہیں یا مزید کوئی پیش رفت ہوئی ہے یا نہیں ہوئی ہے، کیونکہ جو آن گراؤنڈ سچویشن ہے اس کے اوپر ہمیں کوئی پیش رفت ہوتی ہوئی نظر نہیں آ رہی۔ تو اس حوالے سے وہ سائٹ ویریفائی کر سکتی ہے، اور امید ہے کہ جس طرح مفتی منیب الرحمان صاحب پہلے بھی کہیں نہ کہیں کسی محفل میں بیٹھے ہوئے وہ ذکر کر دیتے تھے اور کوئی نہ کوئی وہ انفارمیشن دے دیتے تھے، تو امید ہے کہ اس حوالے سے بھی وہ کوئی نہ کوئی انفارمیشن ضرور کسی وقت دیں گے کہ وزارت داخلہ نے جو کمیٹی بنائی ہے اس کمیٹی کی کتنی میٹنگز ہوئی ہیں اور ابھی تک پیش رفت اس کے اوپر کیا ہوئی ہے۔ امید ہے آپ کو یہ ویڈیو پسند آئی، اگلی ویڈیو میں ملتے ہیں، تب تک اجازت دیجیے، اللہ حافظ۔